मत जा। आज की बात तो ना गरियाब ना बोलब ना कुछ ना कहब, हम कुल काम करब। अरे चुप रहो। तू नौटंकी बतियावत हो तो आर हमेशा की ये खेला हो। अरे सही कहती रे, विश्वास कर। अरे हट जाए दो हमें। अरे लड्डू का माई काहे छोड़ के गईलू? अरे कनवा के बनाई, अरे तारा बिना कैसे रही हो लड्डू का माई। का है देवर बबुआ, का भइल? काहे इतना फेकरो तारा सबेरे सबेरे? अरे भौजी रे भौजी, अरे हमार मेहरारू रे। का भइल हो? तबियत खराब बा का? अरे ना है भौजी, नहीं और गईल। अरे त का हो गइल? नहीं हर चल गइल त लगला तू लइका खानी रोवे। अरे गइल हो तो 2-4 दिन में आ जाई ना। लगला तू सबेरे से नौटंकी बनावे। अरे ना है भौजी, ऐसा कोनो बात नहीं के, बात दूसर बा। कौन बात हो?